राम राम भाई सबने, तो welcome to Nikki's world. कोई और नहीं है कहने वाला, तो मैंने ही बोल दिया। मैं तम नू मत सोचियो पार्क में बैठी है, पार्क में नहीं बैठी, अपने काम के बाहर बैठी हूँ, क्योंकि पहलवान जी मन्ने लेने नहीं आए। 5 बजे मेरी छुट्टी होनी थी, आज संडे है ना, तो इब 6:55 हुए हैं वैसे, पर 10 मिनट ऊपर होगी। तो लेकिन राहुल टोनी भी आवें, क्योंकि हम आज टोनी का बर्थडे है। कल आले व्लॉग में तुमने देख लिया होगा, तो हमने सोचा कि आज अच्छी सी जगह चालते, किते डिनर डुनर कराते हैं। तो वो लोग बेरा नी के पट्ठे छोकण में इतनी वार लगा दी उनने कि 5 बजे घर ते चाले। इब उनने लागेंगे 5-7 मिनट और फिर वो आएंगे। तो ऑब्वियसली मॉल बंद हो गया, तो मन्ने सोचा भीतर बैठण ते बढ़िया है थोड़ा एड़े पार्क में बैठती हूँ, ताज़ी ताज़ी हवा ले लेती हूँ। तो मैं बाहर आके बैठ गई। बेरा नी कित रह गए। बोर हो गई मैं, बोर। कद आवेंगी? इब आए हैं भाई 5:20 पे, और कोई और खड़ा कर दे ना इनने 2-4 सेकंड, इनका ऐसा मुंह हो जाए, ऐसा मुंह हो जाए इनका। कति बदतमीज है। हैं? ये किसके जूते हैं? पकड़ लेने 2 मिनट, टूट गया कति, सो के तो आया होगा। नहीं, उठ रहा था। परेशान मैं, तूने बोली, वार लगाओगा, मैं फिर ले चलता हूँ रास्ते में। ये कितने गंदे से जूते लाए हो। पता ना क्या है, बेरा हो। छी, जणू स्कूल में पहर के जाने हो। मैं स्कूल में जाया करूंगा इबे। बिल्कुल गंदे। इसे तेरे अकाउंट से ना कटे ना। किसे के अकाउंट ते कटे? गंदे तो गंदे ही हैं। डिस्काउंट दे दिया, मैं इस मारे लिया। 172 डॉलर के जूते हैं ये। हैं? 202 के थे, 30 डॉलर डिस्काउंट दे दिया उसने। अब सच में? नहीं, ये बिल, सच में? बिल किसी और को कटवा के ले रहा है। 10-12 हजार का जूता नहीं आता। देख, इतना गंदा जूता। देख, इसी कंपनी का नहीं। टी-शर्ट किसी यार। हाँ, टी-शर्ट तो मन्ने देखी नहीं यार, ये तो। चल ना, कुछ लेना बहुत ज्यादा कंफर्टेबल जो। कितना कंफर्टेबल है, शकल का तो भुंडा है। शकल का भुंडा की है? बदतमीज। ओके, आंडी, आंडी। मतलब कि मैं ना आंडी, आंडी, आंडी। टी-शर्ट किसी है? हाँ, आंडी है भाभी। थोड़ी सी टी-शर्ट कर। जब भुंडी पाई तो भुंडी है। What happened? क्या हो गया तुझे? हैं? देसी ट्रे। बर्थडे बॉय तो पूरी ज्वेलरी पहर के आ रहा है। हैं? तू ऐसी तेरी आ रही तो तुझे तो मैं दे दे, जानू कहीं लेक पे बैठ के खा ले। जोहड़ पे बैठ के खा ले। तेरी शक्ल ना हट हमारे भीतर बैठने की। क्यों, मेरे में क्या कमी है? बता दे राहुल। तेरे में क्या कमी है? टेंट का कपड़ा पहन। ये राहुल ने बिठाओगे तो मन्ने भी बिठा लियो। तू तो वो गाना ला ले, यो पहर का है, तेरी सही रील चल लगी, चेली वाले सूट पाड़े बाबा। बाबा ही लग गए। ऊपर पाटण दे। तू क्या हंस रहा है? मैं तेरी बारी में हंसूं, मैं तेरी बारी में हंसण लगी ना, तेरा मरण का काम हो जाएगा। मैं किसी की गाड़ी में तो उतर और वो गाना लगा। मेरे चाचा बात कर रहे हैं। कौन सा गाना लगाऊं? नीचे मेरे नए जूते पहन लिए। मन्ने कुछ जूते पसंद नहीं आए, कुकु नु कहा, नहीं आंडी जूते ही है, देखिए, ये पैरे पीछे ना आपे आप पां उठे। मैं कहा, मेरी गाड़ी ने साइड में लगाओ, हम तीनों आ जाओगे, आप अपना पां ठा के आओ। आपे आप पां उठे। तन्ने पता है यार कि मन्ने नहीं पता यार। 250 रुपए की चप्पल पहन रखे, काम पे भी चली जा है। 250 सारी गांड लिए। उल्टी धरी है, कदे लोग ने सोचा चुड़ैल है। पहलवान जी अपने नए जूते और नई टी-शर्ट पहने हुए। लो जी। उतरे नहीं। उतरूंगी जी। ए, जल्दी कुकू तो जूते पहरा दे। अरे जूते पहरा के पकड़ लिए इन्हें। पकड़ लिए उन्हें जूते पहराते। यो के कुकू साइडा में ते, यो के है? पट री है। या पाट गी साइडा में ते। देखिए। हैं? या पट गी। या कुकर पाट दी, इब तो लेकर आए थे। या पट गी मेरा है। पट गी। जूते दे। जूते तो यहीं मैच हो रहे हैं। रहने दे, टी-शर्ट की मैच। अरे वे बढ़िया, देखा दे। कदे पैर ते फिर उछलण लग जाओ। Enough is enough. Rahul, हाथ पकड़ ले जल्दी फोन ते, फिर चला लिए पागल। हाँ, मारी ना चाचा ने जंप। कदे यो मेरी गेला उछल जा। इसका तो कोई फायदा भी नहीं होना। कौन से पहरूं बता? यही बढ़िया लगा। वे ब्लू है, कपड़ा पे ज्यादा ब्लू सूट हो रहे, पर ठीक है, काले भी। काले सूट रहे। यार, टी शर्ट क्या पाटी हुई ले? के पाट रहे इसका? साइड में ढूंगे दिखे। छोरी ने तो काम छोड़ दिए। अरे, ब्लू ही अच्छे लग रहे थे कुकू। हैं? है ना टोनी? ये पुराने हैं यार। पुराने हैं तो क्या, मैच तो हो रहे थे ना। के खाओगे राहुल, हम ये तो खा लोगे। इसमें देख, ये देख कितना प्रेस होया है। हाँ। हाँ, ये बस अपने आप, ना, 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 कुकू, ना। अपने आप हो रहा है क्या? चल रहे हो आप? लॉक कर दो। कुकू ने तो जो पहरा पहरा, राहुल ने आले जूते पहरे जो कदे कदे पहरा करे ना। सफेद रंग के जूते पहरे जो कदे कदे पहरा। ये इन्हें पहली बार पहरे कि आज कुछ इम्पोर्टेंट है। न्यू कही भाई, भाई इंडिया तै। कोड लेकर आया कमीने। 3-4 दिन होए बेला। इसने वे जूते काढ़े जो कभी कभी पहने होते इम्पोर्टेंट ओकेजन्स पे। अरे मैं तो आना था, इस मारे लेके आया हूँ ना, मैं तो घर तै पुराने पहर का आता कोई। कित जाओगे? इसमें को ओड़े जाना सीधा। ये स्कूल में ना लेके। इनको बता दो, एक ही आदमी पढ़ेगा, इनको कुछ नहीं पता। ओ, बिल्डिंग है यार। अच्छे छप रहे हैं, ये मतलब भी ना कह सकते। इसमें तो फोटो ही नहीं है, कुकू कुकू कर करेगी। कुकू, इसमें तो फोटो ही नहीं। मेरा पिज्जा। कुकू, कद देना है पेपर? ये वो 10 मिनट पाछे है। इसी तरह अपन ने पेपर दे। ये जो खाली स्ट्रिप चाहिए। नहीं। KFC आ रही है। एक क्या पीने का वाला? ये दारू पीने का, तने दारू पीनी है? मन्ने पीनी है। तू क्यों खोल रहा है? और नहीं मैं पीने का। और भी है पीने का। अरे कैसी बात करते हैं यार, पता नहीं आवे क्यों है ऐसे ऐसे रेस्टोरेंट में, क्योंकि अड़े कुछ वेजिटेरियन तो होता नहीं। ये पता मैं फ्रेंच फ्राइज खाना ही उतनी दूर। वो तो टीम पर। मैं तो अपनी टीम पे था, पोटैटो वेजीज और एक आइस कैप लूंगी। वो तो ले लिए सर। वो है, मतलब चिकन में तो है ना। इनके भी ज्यादा ऑप्शन नहीं है, जो अगर चिकन में भी है, लोग चिकन ही खा रहे हैं। ये वाला क्वेश्चन याद कर ले, जरूर आएगा। ये पक्का आएगा राहुल। इन्हें पेपर बनाती देखी थी मैडम। जो भी समझ में वो एक करेंगे। हाँ, ये पिज्जा मंगा ले। हाँ, और अपना नॉन वेज में देख लो कुछ है तो। नाचोस कर ले। नाचोस, नाचोस ना होता। ताल मार। के देखो? ऑन करे हैं। अच्छा, मगा यार, के बीच में तो छोरी के देखूंगा। छोरी देखते हो मगा? तो छोरी देखने की चीज हो मैं। देखो नहीं, अगली वो इतनी तैयार होकर आ रही है। अच्छा, आपके मारे आ रही है? ना, तेरे मारे आ रही है, तू देखो उसने। बता, यो देखो और। आप इन्हें कूण में कहते लगा रहे हो मेरे भैया ने? मैं क्यों ला रहा हूँ? आप ये तो बैठे, रुक के उसके साथ रह रहा है। आड़े बिठा दियो तो पड़े। ना, नो तो सही बैठ जो ना। कितनी देर? इब सही है। ले, हो गया ना सही? ले, इब सही है। मंगाते हैं पिज्जा, तो शक्ल का सुंदर लग रहा है, नाचोस भी सही है। टमाटर है इसमें तो ठीक है। पूरे के पूरे टमाटर की स्लाइस। खा लेते गाइस, फिर मिलते। के पा गया राहुल? सही है, सौदा तो। अच्छा। ये देखो गाइस, इस वाले रेस्टोरेंट में गए थे हम, ठीक था, अच्छा था, मतलब वेज के हिसाब से जो ऑप्शन थे, है ना। नॉन वेज, नॉन वेज वालों कैसा था? अच्छा था। अच्छा था। पिज्जा ज्यादा अच्छा था। हाँ, पिज्जा बहुत अच्छा था। अब हम रोड क्रॉस करने के लिए खड़े हैं क्योंकि हम वहाँ से आइसक्रीम भी खाएंगे। ये वो हाथ दे रहा है। हाँ, क्योंकि टोनी ने बताया आइसक्रीम डे आज है। डेयरी क्वीन का छोटा कोन 50 सेंट का आज। अच्छा। के? एक जगह फ्री बताओ आइसक्रीम। फ्री ना, 50 सेंट का। पे 50 सेंट फ्री है तो है, राहुल है। ये भी 30 रुपये हो गए। बास सी आई मन्ने तो। कब आ रहे हैं? लड़े के लोग है ना, हम वो करे हैं, ये मन्ने भी यार बताए पीछे देख, तमने भी शायद हो जा, आगा से। चॉकलेट की स्मेल है, ठीक है, देखो चॉकलेट इसी से वो स्मेल है कॉफी की और उस टाइप की, कॉफी की स्मेल ने भी बहुत ज़्यादा पसंद करें। अच्छा। याद नहीं, कॉफी की स्मेल है इसमें, फील करता है। हमने बहुत सारी आइसक्रीम ली। हाँ, हाँ, चलो। एंडी है, टेस्ट करके देख। डर ना लगा। ले मुंह में जब होगी टेस्ट, ले, कर लेने। क्या, कैसी है? खट्टी। छी, यो के ले लिया? यो के ले लिया? इसमें आपको एक दूसरी दबा दूंगी। ठीक है। बादाम है। कड़वे आले बादाम है, कड़वे आले बादाम। टोनी, दूसरी ले ले, कोई बात नहीं। क्या बढ़िया है, ऊपर वाली खा दे। सही है। उधर चलना, इधर चलना। चलो गाइस, गर्मी मान गया, आइसक्रीम तो बाहर आते हैं। यो आगे तो हटेगा जब मैं तो चलूंगी, हट जा ना मुझे। याड़े तो भाई मोस्टली रेस्टोरेंट में ना नू बाहर ही जगह बना रखी हो इनने बैठण की, जो इंडिया में थे भी कल्चर बंद हो लिया। याड़े नू बाहर बैठे। होता अंदर भी है, पर ये अंदर बैठना प्रेफर ना करते। वाओ। बूढ़ी भी देख। बॉडी बिल्डर है। बुढ़ा पर एंडी बॉडी बिल्डर है। आप भी ऐसे बनोगे? मैं तो हूँ, बनूंगा कि जब उसके जितने हो जाओगे। मैं हूँ ना जितना। तूने वारी शुरू करी होगी। दोबारा मैं रिकॉर्ड नहीं कर पाई थी दोबारा। भीतर तक खाली है यार। खाली है। हाँ। ट्राई कर लूं। दिया तो है नहीं उन्होंने। टोनी के ला भुंडी हो रही है। एक आटे बादाम लेकर आगा गोरे। टोनी, पहले मेरे गेला चाल। इस सैक्सोफोन वाले ने पीट खाऊंगी। पिछली बार भी इन्ने मेरा दिमाग खराब करा था, इस बार भी बजा रहे हैं। बेवकूफ सा। फिर तो राहुल ले जा। वैसे तो इसने बंद कर देना, प्रेशर होगा, मरूंगा। क्योंकि इसके वास्ते मेरी छाती में दर्द हो है। दिमाग खराब करेगा सब साइड। मेरी इतनी रही। राहुल, तेरे पे खाई नहीं जा रही के? खा रही है। बता, बता। खाई नहीं जा रही। बुद्धि में मारण हो रहा था, वो 1 घंटा हो लिया तने। फिर साड़ी तो चला जाओगा, मैं क्या करूँ? गर्मी। पिछली बार हम वहां बैठे थे गाइस, इस बार हम उरे ना आए। तू पड़ मत जाइए, तू मेरे सर को मरेगा, नु को लेगी थी उन्हें। निकिता के पास गया था। लेगी थी अपने ब्रदर को। टायर तो अच्छा, हट रे, हट। नहीं। हट जा, मैं थक जाऊंगी, तने मेरा 2 मिनट हट जा। राम था, नूंगा जो ना, मैं बैठती नहीं। ये तो घणा दुखी होने वाला काम है, रुक गए। पर ले चल रही। अच्छा, ना, ना, सारे रुक रहे हैं। ये थोड़ी देर रुकेंगे, फिर दोबारा टूटेंगे। हाँ। ये भी अब घणी देर ती बना रहेगा। अच्छा। पर मजा आएगा नहीं। थोड़ा तने तरना है? हाँ, 50-50 आओ। फिर 50, फिर ना आता तने। जिन आओ इसमें 100 आओ है। वो 50 वाले तो डूबण के हो है। जिन ना आता। वो दोनों एनर्जी दिखा के भाई ओड़े गए हैं, ओड़े ती हांडण गए हैं। और हम दोनों थकेले आड़े बैठे। हाँ। ब्राइटनेस बढ़ाई फोन की। फिर भी तू इसा रहोगा। इतना काला ना हो, इतना दिखना है। फाइनली ये लोग आ गए गाइस, तो अब हम लोग घर की तरफ चल रहे हैं। हम जा किधर रहे थे? ऊपर इन घूमण है, तो अच्छा सनसेट हो रहा है, बिल्कुल सुंदर। और फूल बहुत ज्यादा, वैरायटी। हाँ, वैरायटी है बहुत ज्यादा। और बिल्कुल मतलब सुंदर सुंदर मौसम है। देखा करो। तो गाइस, हम लोग खा पी के आ गए थे घर पे। ये नेक्स्ट डे है, मैंने कल क्लिप नहीं ली थी क्योंकि मैं थक गई थी। पहले काम पे जा रहे थे, फिर वहाँ हांडे, तो मैं आते ही सो गई थी। सारे आते सो गए थे, उनते खा पी के आए थे। खा पी के आए थे। मैं तो भूखा ही था। आपका ना भरा हमारे पे। तो गाइस, लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब कर दियो। मिलेंगे नेक्स्ट व्लॉग में। Bye bye.